तो देखा, सबसे पहले तो मोर लुक में ना जाबा, गरीब कहले बातें खत्म। लेकिन कुछ आदमी मन कहे नहीं, साला काम ऐसा करा कि 4 आदमी का 400 आदमी तोहरे के सालों साल याद रखबा और तोहर बारे कुछ अच्छा गोठियाबा। लेकिन आज के वीडियो में हम कुछ उल्टा करब, ऐसे ऐसे वीडियो मन के देखब नहीं, 4 साल का 400 साल 4000 साल तक हमें मन के सिर्फ एक एक बात कहबे, इतना सुकून, क्योंकि मन हरकतें कुछ ऐसा ना है बे। नी देखा मु स्पॉइलर हो जाए, डायरेक्ट वीडियो में देखवाल तोहर मन के भी बहुत मजा आवी। तो देखा जैसन कि मो तोहर मन के होसवा के लिए जी जान लगाए दोनी, उसने मो के खुशी करे के लगिन तोहर मन जी जान से लाइक के ठोका, ऐसन ठोका के साला लाइक के बटन टूट जाए और ओकर नीचे साइड में जाए के नी सब्सक्राइब बटन भी होगा दब देवा। बहुत जल्दी हमके 40,000 सब्सक्राइबर भी कंप्लीट करेगा है, मैं जानो बहुत जल्दी तोहरे करवा देवा। तो चल आज करे धमाकेदार वीडियो के करिल स्टार्ट। लगे लॉलीपॉप का लगे धीरे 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 धीरे। देखा सबसे पहला बात तो मैं ये बता दूं तोहरे मन की कि ई वीडियो को देखे कर बाद में 5 मिनट पूरा सदमा में रहो कि आदमी मीठा तो ना ले। देखा जोन हिसाब से एकर हरकत चलत है नी, मोका तो सीधा सीधा डाउट जाते कि ओहे ही के, ओहे कर मतलब ओहे ही के, इतना सुकून। देखा कुछ पॉइंट रखो तो मैं तोहर मन के बीच में, जैसन कि छोड़ा ही के हरकत, छोड़ी ही के गाना, छोड़ा चोस के रहे नाचत है छोड़ी मनते, 4 गो पॉइंट है बे, 4 गो पॉइंट में से 2 गो पॉइंट तो पूरा छोड़ी वाला ही के। तो माने कहमू का बतामू का अबे दिखामू का तोहरे मन के खुद समझ जावा कि का ही के का नहीं। और एकर लागिन गोटे प्यारा सा कमेंट कर देवा, साला ना जाने आजकल कर छोड़ा मन के का होई गेलक, सब छोड़िए बने खोजत है, शायद कुछ दिन बाद मोई भी बन जाऊं, नहीं न्याय बनवाए। एक नंबर, मैं तो कहा तो एक नंबर। देखा गाना और जो डांस और जो छोड़ी एक number perfect match खा है ई गाना के साथ में, बोले तो वीडियो में वाह। मैं तो कहा तो जे बना है ई गाना के 100 तोपों की सलामी, 100 तोप कर सलामी ओके मैं दिलाए दूं। सही बात कहा तो भाई, इतना गजब गाना तो कहाँ से बना ले, कौन सा खाता में निकले वो खाता के मौके भेज, मैं रियल में कर गाना बनाए दूं। देखा सबसे पहला बात तो मैं बता दूं कि ऐसा ऐसा छोड़ी मन घर में ठैक के जान कि हमें अपन संग घर जाती गोटे स्टडी करेगा कुछ भी कहीं के घर से भाग जाए, लेकिन मन घर नहीं जा पाए, मैंने दोस्त कर घर नहीं जा पाए, घर नहीं जाके मन जा रहा इन यात्रा या तो केकरो बर्थडे कर जात्रा या तो केकरो शादी। देखा हमार भाषा में ऐसा ऐसा छोड़ा और छोड़ी मन के का कहिन ना, जे मन बिना बुलाए कहां पे पहुंच जानी, कुकुर नेवता कहिला में, का नेवता, कुकुर नेवता, समझला। तो आगे से ध्यान रखबा, बोलाबा तो जाबा, नहीं बोलाबा तो नहीं जाबा, नहीं तो तोहरे कुकुर नेवता में गिनाए जाबा। देखा लेकिन कुछ भी कहा गाना मोर दिल जीत लेलक, धीरे नाचबा रे झलकी छोड़ी मुत्ता यो जावे, मुत्ता ये काहे नहीं जान बे। देखा तोहर मनक लागिन गर्मा घोट होई के वीडियो बनातो तो तोहरे के शरम उरम लागत है कि नहीं, कम से कम एक लाइक तो कर देख पाराल नहीं, तो जल्दी से जल्दी नीचे दबाए दवा लाइक के बे और कमेंट भी कर देवा दादा, तो बहुत मेहनत करते सामने तो के देख के बहुत खुश आई, लिख देवा मोटिवेट हो जाऊं। प्यार पावे क्या बुरा घर तो के चाहो रे। देखा सच बात कहूं, ईमन के देखे कर बाद नहीं मोर मुंह बंद हो गेलक बे, काहे कह सकमु बे, कौन सा इंजीनियरिंग, कौन सा इंजीनियर ईमन के ऐसन परमिशन दे देलक भाई कि तोहरे जाए के चार्ज लगावा डायरेक्ट ट्रांसफार्मर में, लाड़ चाटबाल के को बादे ना बोलाबा। एहे देखे बाकी रह जा रहे बे, कौन सा देश कर मोके बताए देबा बे, जाए के मैं हुआ लाइन भीतर आ देमु, लेकिन ऐसा ऐसा हरकत तो ना कराबे, कम से कम जाए के direct line tower में ठड़ा के चार्ज लगा दियो 5 6 7 8 9 10 गो मोबाइल और गाना। मोके भी तो के करो प्यार पावे खा। और इतना तो मैं श्योर कह सकूं कि ईमन एक तो रील्स बनाए के लिए जो कि घटिया रहेला, वो रील्स बनाए के लेकिन ऐसा अपन मोबाइल कर चार्ज लगा था या फिर अपन भातार मन से गोठिया के लगे, क्योंकि अंबा में तो ईमन कोनो करमाई नहीं, घर कर तो काम करे न खे मन के, तो ओहे बेफालतू वाला रील बनाबाई, एक तो अपन भातार मन से गोठिया में कोनो कामे तो न खे नहीं, का कहबे, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बेटा लाड़ चाटो। देखा सच बात बताऊं, आदि मन मोर वीडियो देख के डरा था कि दोबारा छोड़ी नहीं बनाम, दोबारा छोड़ी बन के वीडियो नहीं बनाम, लेकिन ऐसे ऐसे छोड़ी मन माने छोड़ा मन मोके डाउट लागत है मन साला फेमस होइकले माने रोस्ट होइकले है, ऐसे ऐसे हरकत करे ना और का बने ना छोड़ी, अबे तोहर के और कुछ बने नहीं मिलेगा, अबे भगवान बना कुछ और बना जरूरी है बे छोड़िए बने के लिए। हां मैं जानत हो कि हमके हमर इज्जत नहीं भेटाते, माने हमके जो इज्जत मिले चाहिए वो नहीं मिलत है, लेकिन एकर मतलब ई नहीं कि ई के हमें ई बनाए दे, माने कुछ मतलब कर काम भी करत था तोहरे मन बे बेफालतू में सिर्फ बेइज्जती होकर काम करत था और अपन मां बाप कर भी बेइज्जती करत था हरकतें करके। लवा एक तो ई गाना से मैं इतना परेशान आ गेलो कि हर एक वीडियो में मोर ई गाना के ढाले पड़त है, क्योंकि हरकत ई मन नेक्स्ट लेवल होते जाते। देखा सच बताऊं तो ई छोड़ी कर वीडियो में लगभग कुछ महीना पहले देख रहो जो कि एक छोड़ा एकर बनाए रहे, लेकिन एखन देखा ओकर प्रो वर्जन आ गेलक बे, ultra pro max version आ गेलक कि अबे कुछ तो इंडस्ट्री का इज्जत रखाबे कम से कम। देखा भोजपुरी इंडस्ट्री तो इसने बर्बाद है, बिहारी इंडस्ट्री भी इसने बदनाम है, तो तोहरे तो कम से कम सुधराबे। तोहरे की बेस लगी का जे कल हमारे इंडस्ट्री के आदमी मन थू करबे साला कहबे मन गिन गिना इंडस्ट्री का, तोहरे की बेस लगी। अबे बढ़ाए के लिए कोनो काम कराबे, डुबाए के लिए नहीं। प्यार के दुनिया सीने से लगाबू। ऐसे ऐसे कपल के मैं काहे कहूं बे, पोटे रिसो के छोड़ तो ले ओकर बाद प्यार कर दुनिया बनाबे, कम से कम का लटकल लटकल बनाबे, बकचोदा हिया ओकर लटकाई ले रे ओकर बाद का तो ओकर संगे दुनिया बनाबे। मोके तो नहीं लागत तो दुनिया बनाबे, मां कसम का पेल के छोड़ देबे परसों दिन। का मतलब मैं इतना पर्सनल जात हो ओके पोटेर पोटेर के ओकर प्यार कर दुनिया बनाई नी, बस एह दिन देखे के रह जाए रहे। छोड़ा मन के लगेला हमिन छुड़ी मन कर बहुत डिमांड, हम इनके तो सिर्फ एक तो अच्छा लड़का चाहिए। और काले चाहिए ढांगर बनाए के लेनी साला ईखे नखे लिपस्टिक नखे आई करू आई खुड़ना नखे काजर नखे पाउडर नखे, बस एह लेकिन गोटे छोड़ा चाहिए नी, प्यार करे के लिए तो छोड़ा नहीं चाहिए नी। जे होता handsome, stylish, loyal, cute, responsible, intelligent. अगर सुंदर नहीं रह तो पाटा बानी, मतलब इकर मतलब का हमें जा कहूं देख के मोर दिल। जे हो तो good looking, romantic, गोरा, लंबा, पैसे वाला, जेकर अंदर sense of humour हो तो बोरिंग टाइप तो एकदम नहीं हो तो, जे हो तो बहुत शांत स्वभाव कर, सास और बीबी कर लड़ाई में हमेशा बीबी के सपोर्ट कर दो, अपन क्रेडिट कार्ड हमके देतो और बोलतो जाओ जाके दिल खोल के शॉपिंग करो, जेकर हाइट 6 फीट हो तो 6 पैक एप्स हो तो जिम भी जाएला, सरकारी नौकरी हो तो अपन घर हो तो, लेकिन ननद एकदम नहीं हो तो, जे हमारे मैसेज करे कर साथ साथ एकदम 2 सेकंड के अंदर में रिप्लाई कर दो, जे हमके 24 घंटा कॉम्प्लीमेंट देतो और क्रिकेट नहीं गर्लफ्रेंड के पहले प्रायोरिटी देतो, लड़की दोस्त एक थो भी नहीं होतो और लड़की मन से ज्यादा हे करके एकदम नहीं चलतो, दिन भर I love you बोलतो, घूमे लेके जातो, मूवी लेके जातो, अगर हम कभी गुस्सा हो तो हमें बोले से पहले उनके समझ में आ जाए चाहिए, रात के सिर्फ मोर से बात करतो और केकरो से नहीं, दिन भर वीडियो गेम नहीं खेलतो, मुके टाइम देतो, मोर बहुत सारा फोटो क्लिक कर देतो, खाना बनाए जाने ला, घर का सारा काम जाने ला, ऐसा लड़का जेके एकदम गुस्सा नहीं आवेला, एक बहुत शांत स्वभाव कर होतो, जे एकदम आवाज ऊंचा करके बात नहीं करतो, बीबी बोलतो उठ होले उठ तो बैठ। देखा ये छोड़ी जो 1 मिनट में इतना भाषण दे के भाई गेलकनी, मां कसम कहा था उतना ही कुछ भेटावे नहीं करी कर जिंदगी में, सच बता तो, क्योंकि मैं खुद ना को तो मैं इतना गारंटी दे सकूं कि कोई और रावे भी नहीं, क्योंकि एखन कर जमाना में साला एक लॉयल कोई रोमांटिक कोई इंसान तोरे के भेटाए जमानी, मां कसम अपन सामान माने। देखा ही छोड़ी कर जितना सपना है नहीं गोटे कैसन छोड़ा भेटाई जी ओसन छोड़ा भेटाई जी जेकर हमका रही ढमका रही लम। पहला बात तो ये होते कि आजकल कर छोड़ा मन पूरा भूखा जाए है, सही बता तो, क्योंकि आजकल कर छोड़ी मन नखरा बाप रे भाव बाप रे बाप बढ़ जाए, जे कि फोकट में तो देख ले राजी ना खाए, तो भाई आदमी का छोड़ा मन भूखा जाए, तो भाई कुछ भी हो सकेला, पटाल बाते कुछ भी हो सकेला, तो छोड़ देवल जाए तो धैर लेवल जाए, ओकर बाद राख लेवल जाए, कुछ भी हो सकेला। ओके तो इकर सपना तो पूरा होए से रहला, लेकिन आगे वीडियो देखा मजा आवी। लाइट देखेला साला वो कौन धुरे रही जो 1 कदम 2 कदम जाके उलट के देखा थे, माँ कसम मोर तो नहीं डायरेक्ट नीचे देखतो, क्योंकि वो ऐसा ऐसा लुगा पहन नहीं, आहा का मजा तक, लेकिन देखे के में आ कलर के पहन रहा था कैसन रहा था, बड़का की छोटका और गुया हिचके देखा अपने नाचलक तो नाचलक, साइड वाला आदमी साला गाड़ी धोवे का रहे ऊपरो वीडियो बनाए देलक। अबे कम से कम उकर लिहाज कुछ इज्जत तो करते, चड्डी बाकी है बेचारा, कम से कम गमछा बैठा ले दादा वीडियो बना तो कहते नहीं, माने कुछ भी ऐसे ने वीडियो बना दे फेमस कर दे, साला कई लोगों वीडियो देख रहे पक्का तो मारे कुदाई रही साला छोड़ी कोर रे पर बेइज्जती कर देलक कहीं के। लेकिन अगर तोरे बेइज्जती नहीं होए चाहता नहीं तो मोर चैनल के सब्सक्राइब करके वीडियो को लाइक कर देवा, क्योंकि आज के वीडियो बस इतने तक रहे, खत्म हो गेलक बे, का करम इतने रहे वीडियो। जल्दी से जल्दी ज्यादा से ज्यादा वीडियो मन के तोहरे मन भेजबा तभी ना मैं ज्यादा से ज्यादा देरी देरी तक रोस्ट कर सकूं। और देखा सबसे पहला बात मैं बता देता हूं, इतना मेहनत करी देखा गर्मा घोट होई के वीडियो बना तो मोके आज के वीडियो में पूरा 1000 लाइक, पूरा 1000 लाइक एक दिन के अंदर चाहिए बस, और कुछ नहीं। जल्दी से जल्दी लाइक कर देवा बस, और कुछ नहीं मांगो तो मैं तोहरे मन के। और हां तोहर बाटे गर्मी कितना ज्यादा बढ़ गेलक कमेंट बॉक्स में कमेंट कर देवा, हमर बाटे बहुत ज्यादा बढ़ गेलक यार, ओकर लेकिन मैं परेशान हो जाता पूरा फैन मन के बंद करके वीडियो बनाए पड़त है, वीडियो में ऐसा बार बार मोके पोछाए पड़त है ताकि मैं तोहरे मन के पसीना देखाए नहीं पारूं। तो इतना मेहनत क्यों, सिर्फ तोहरे मन के लगे। बाय।